संगी संगवारी मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज 27 दिसंबर 2025 हे, अउ आज की वीडियो में हमन ह 19 दिसंबर से 27 दिसंबर 2025 तक के छत्तीसगढ़ के जितना करंट अफेयर हवय, जो आने वाला एग्जाम बर बहुत ही ज़्यादा महत्वपूर्ण, इम्पोर्टेंट हवय, ओला डिस्कस करबो। तो चला फटाफट शुरू करथन, बेरा नहीं हो जाए, है ना भाई। त पहला प्रश्न का है, 19 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ सरकार कौन नया फैसला लिस हवय? तो कौन नया फैसला लिस हवय? चला उत्तर जान लेथन एकर। 19 दिसंबर 2025 ला मंत्री अउ बड़े अधिकारी मन बर गार्ड ऑफ ऑनर बंद कर दिस हवय। ठीक है, तो पहली का रहिस हवय कि गार्ड ऑफ ऑनर दिए जात रहिस हे मंत्री अउ बड़े अधिकारी मन ला। अब छत्तीसगढ़ सरकार ह 19 दिसंबर ले एला बंद कर दिए हवय। ठीक है, एला याद रखू, परीक्षा में बिल्कुल पूछे जाही, बहुत ही ज़्यादा इम्पोर्टेंट प्रश्न है यहाँ, है ना भाई। उत्तर भी इम्पोर्टेंट है अउ प्रश्न तको है। चला डिटेल जान लेथन एकर बारे में। अंग्रेज जमाना के परंपरा समाप्त, पुलिस बल ला मुख्य काम म लगाए बर प्रशासनिक सुधार के हिस्सा। ठीक है, तो ये जो है गार्ड ऑफ ऑनर है संगवारी हो, अंग्रेज जमाना के चलत आवत रहिस हे, है ना भाई। अब पुलिस मन के आधा के ज़्यादा टाइम उती लग जावत रहिस हे, त एमा काय करिस हे कि सुधार प्रक्रिया है, प्रशासनिक सुधार प्रक्रिया है एक प्रकार से, है ना। तो गार्ड ऑफ ऑनर अब मंत्री मन ला अउ बड़े अधिकारी मन ला देना अब बंद कर दिस हवय छत्तीसगढ़ सरकार ह। कब ले? 19 दिसंबर ले। तेला याद रखू, भुलाहू मत, परीक्षा में पूछे जा सकथे। दूसरा प्रश्न का है? दूसरा प्रश्न है संगवारी हो, 20 दिसंबर 2025 ला रायपुर में कौन कार्यक्रम होइस हवय? तो कौन कार्यक्रम होइस हवय, तेला जान लेथन। 20 दिसंबर 2025 ला राज्य स्तरीय प्रशासनिक समीक्षा बैठक होइस हवय। का होइस हवय? समीक्षा बैठक होइस हवय। चलो डिटेल जान लेथन। विकास योजना अउ डिजिटल सेवा ऊपर चर्चा होइस हवय। अधिकारी मन के प्रदर्शन समीक्षा तको होइस हवय। ठीक है, त ये ओते खास नहीं है, तभो ले जानकारी होना चाहिए, है ना। त चला तीसरा प्रश्न जान लेथन। 21 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ म कौन विभाग अभियान चलाइस हवय? त संगवारी हो, 21 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ वन विभाग जंगल सुरक्षा अउ अवैध कटाई रोके बर अभियान चलाइस हवय। त ये जंगल सुरक्षा आजकल, है ना भाई, जंगल, जल, ये सब के बारे में बिकट प्रश्न पूछे जाथे, तेला याद रखू। 21 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ वन विभाग जंगल सुरक्षा अउ अवैध कटाई रोके बर अभियान चलाइस हवय। ठीक है, ये ठंड बिकट हवय, आँख बाय निकल जावत हे मुंह से, बिकट ठंड हवय। रात के के बजत हे? ले तो 3 बज के 10 मिनट होवत हे, है ना। तो ठंड में भैया मुंह कांपत हवय, एकर सेती आँख बाय सुरक्षा सरकार किधर आथे, समझ नहीं आते, है ना। चलो डिटेल जान लेथन। आदिवासी इलाका म जागरूकता कार्यक्रम, पर्यावरण संरक्षण ऊपर ध्यान दे बर ये अभियान ला चलाइस हवय। ठीक है, त ओहू ला याद रखू आप मन। चौथा प्रश्न का है, छत्तीसगढ़ म शीतकालीन अवकाश कब से कब तक रहिस हे? त जानकारी होना चाहिए, 22 से 27 दिसंबर 2025 तक शीतकालीन अवकाश रहिस हवय संगवारी हो, है ना, तेला आप मन याद रखू। डिटेल्स पढ़ लेथन, सरकारी अउ निजी स्कूल लागू ठंड के कारण छुट्टी होइस हवय। ठीक है, शीतकालीन ला लगा दिस, ठंड के मौका के फायदा उठाइस, कहिथे मौका के चौका। ठीक है, अब पांचवा प्रश्न का है, 23 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ म कौन बड़ा आयोजन शुरू होइस हवय? तो संगवारी हो, एकर उत्तर का है? उत्तर ये हवय संगवारी हो, 23 दिसंबर 2025 ला राज्य युवा महोत्सव 2025 शुरू होइस हवय। तो एला बिकट पूछे जाही प्रश्न में, एला ते कहीं भी प्रश्न परीक्षा उठा ले, सबेच परीक्षा में लगभग एला प्रश्न पूछे जाही। 23 दिसंबर 2025 ला राज्य युवा महोत्सव 2025 शुरू होइस हवय। ठीक है, तो एला याद रखू आप मन, 23 दिसंबर ला राज्य युवा महोत्सव। ठीक है, तो संगवारी हो डिटेल जान लेथन। डिटेल्स में ये हवय संगवारी हो, 3000 से भी ज़्यादा युवा प्रतिभागी कला, संस्कृति, खेल म भागीदारी, युवा प्रतिभा प्रोत्साहन। तो संगवारी हो, 3000 ले ज़्यादा एमा भाग लिस हवय युवा प्रतिभागी मन ह, अउ कला, संस्कृति, खेल म तको भागीदारी रहिस हे। एमा विभिन्न प्रकार के, जैसे कि कला होगे, संस्कृति होगे, खेल होगे, है ना, अउ कहीं म भागीदारी लिस हवय कोन मन ह? युवा मन ह। ठीक है, त युवा के प्रतिभा ला जो प्रोत्साहन दे बर ये सब कार्यक्रम ला रखे जाथे। ठीक है संगवारी हो, तेला याद रखा आप मन ह, भुलाहू मत। अब अगला प्रश्न पढ़थन, 24 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ पुलिस कौन काम करिस हवय? कौन काम करिस हवय भैया? तो एकर उत्तर हो जाही ए दे, रुक, उंगली तको काम नहीं करत हे जी ठंड म। मैं आत हूँ तेरा कति करा आए रहे। तो संगवारी हो, दे मेर आए रहेन हमन कति करा, हाँ, दे प्रश्न में। 24 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ पुलिस कौन काम करिस हवय? तो कौन काम करिस हवय संगवारी हो, उत्तर एकर हवय, नीचे में लिखाए हवय, 24 दिसंबर 2025 ला सुरक्षा अउ ट्रैफिक चेकिंग अभियान चलाइस हवय। का चलाइस हवय? सुरक्षा अउ ट्रैफिक चेकिंग अभियान चलाइस हवय, तेला याद रखू। डिटेल्स में लेथन, क्रिसमस अउ नव वर्ष के दिन सुरक्षा, शहर म पेट्रोलिंग, ठीक है, क्रिसमस हो गे अउ नव वर्ष अभी आवत है, ओला मद्देनजर रखते हुए सब ये अभियान चलावत हवय छत्तीसगढ़ पुलिस ह। तेला आप मन ह सतर्क रहा भैया, कहूँ को जात हत हेलमेट वेलमेट लगा के रहा, है ना भाई, जान भी बची अउ नियम के पालन भी होही, सुरक्षा नियम के। त अगला प्रश्न का है, 25 दिसंबर 2025 ला रायपुर म कौन जगह चर्चा म रहिस हवय? कौन जगह रहिस हवय रायपुर के? त उत्तर रही एकर, 25 दिसंबर 2025 ला मैग्नेटो मॉल रायपुर म चर्चा म रहिस हवय। मैग्नेटो मॉल ह बिकट चलथे आजकल, चर्चा म रहिथे आए दिन, है ना। क्रिसमस दिन मॉल बंद रहे विवाद, पुलिस कार्रवाई होइस हवय। ठीक है, क्रिसमस के दिन मॉल बंद रहिस ले तो अब किसे करा है? अब आगे आठवां प्रश्न, 26 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ म कौन भर्ती के रिजल्ट निकलिस हवय? 26 दिसंबर ला, त 26 दिसंबर 2025 ला सीजी पुलिस कांस्टेबल भर्ती 2025 के पीईटी अउ ट्रेड टेस्ट रिजल्ट जारी होइस हवय। ठीक है संगवारी हो, अगर आप मन दे हव पेपर तो देख लेवा भाई, है ना। डिटेल्स एकर संगवारी हो जान लेवा, cgpolice.government.in में जाके, है ना भाई, आप मन डिटेल्स ले सकते हैं। हजारों अभ्यर्थी में शामिल रहिस हवय। नौवां प्रश्न का है, 27 दिसंबर 2025 ला मेडिकल शिक्षा से जुड़े कौन खबर आए हवय? ठीक है, 27 दिसंबर ले। तो संगवारी हो, 27 दिसंबर 2025 ला NEET PG 2025 round 1 counselling result जारी होइस हवय। त नीट वाला मन देख लेवा भैया, ध्यान दे लेवा, है ना। तो डिटेल्स जान लेथन, डीएमई रायपुर द्वारा जारी पीजी मेडिकल एडमिशन प्रक्रिया, है ना भाई, काउंसलिंग होवत है नीट में, जेमन पास हो गए हैं, है ना भाई, बधाई हो, ऑल the best, शुभकामनाएं। त 10वां प्रश्न का है संगवारी हो, 27 दिसंबर 2025 ला खेल क्षेत्र म छत्तीसगढ़ ला कौन उपलब्धि मिलिस हवय? एला बिकट पूछे जाही, जे एग्जाम देखबे तेमा पूछे जाही, सब्बे एग्जाम म पूछे जाही, तेला याद रखा बिल्कुल, है ना भाई। मैं बता देथन, इम्पोर्टेंट मन ला मैं थोड़ा ज़्यादा चिल्ला के बता देथन, ताकि आप मन ला याद रहे। तो संगवारी हो, एकर सही उत्तर का हो जाही? एकर उत्तर हो जाही संगवारी हो, 27 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़ अंडर 16 क्रिकेट टीम विजय मर्चेंट ट्रॉफी के नॉकआउट म पहुंचिस हवय। कहाँ पहुंचिस हे? नॉकआउट में। 27 दिसंबर 2025 ला छत्तीसगढ़, है ना, अंडर 16 क्रिकेट टीम विजय मर्चेंट ट्रॉफी के नॉकआउट में पहुंचिस हवय। डिटेल्स जान लेवो संगवारी हो, ऐतिहासिक उपलब्धि, राष्ट्रीय स्तर के टूर्नामेंट। ठीक है संगवारी हो, त आज के वीडियो में अतकेच संगवारी हो। ठीक है, ठंड में का है, एती तेती हो जावत है, है ना, समझ में नहीं आय, कभी का बोलत है, नहीं बोलत है, मुँह जीभ ह चिपक जाथे ठंड में, तो कभी समझ में नहीं आत होही तो थोड़ा एडजस्ट कर ला भाई। ठीक है, धन्यवाद देखे बर, फिर मिलबो आने वीडियो के साथ। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।